ನಮಸ್ಕಾರ. ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಉಪನಿಷತ್ತಿನಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಸೂರ್ಯ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಕಣ್ಣು ದೃಷ್ಟಿಯ ಸಮಸ್ಯೆ ಬರುವುದಿಲ್ಲ, ಮತ್ತು ಈಗ ಕಣ್ಣು ದೃಷ್ಟಿಯ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ರೂ ಅದು ವಾಸಿಯಾಗ್ತದೆ. ಜೀವನದ ಕತ್ತಲೆ ಕಳೆದು ಬೆಳಕು ತುಂಬುತ್ತದೆ, ಪಾಪಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ, ಧನಾಕರ್ಷಣೆಯಾಗುತ್ತದೆ, ನವಗ್ರಹ ದೋಷಗಳು ನಿವಾರಣೆಯಾಗುತ್ತವೆ, ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಸಿರಿತನ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸುಖ ಸಮೃದ್ಧಿಯೂ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಚಾಕ್ಷುಷೋಪನಿಷತ್ತಿನಿಂದ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು. ಚಕ್ಷು ಅಂದರೆ ಕಣ್ಣು, ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಕಣ್ಣು ಅಂದರೆ ಬರೀ ಶರೀರದಲ್ಲಿ ಕಾಣಿಸುವ ಕಣ್ಣಲ್ಲ, ಅಂತರಾತ್ಮದ ಕಣ್ಣು. ಹಾಗಾಗಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿದ್ರೆ ಆಂತರಿಕ ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಏನನ್ನಾದರೂ ಸಾಧಿಸುವ ಛಲ ಬರುತ್ತದೆ, ಜೊತೆಗೆ ಸತ್ಯವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವ ಗುಣವೂ ಬರುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ವಿಠ್ಠಲ ದೇವರು ಯಾರ ರೂಪ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರ ರೂಪ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಲತಾ ಸಾಲಿಯಾನ್. ಲತಾ ಸಾಲಿಯಾನ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಸೂರ್ಯದೇವರ ಯಾವ ಪುತ್ರ ಕರ್ಮಫಲದಾತ? ಎ ಯಮದೇವರು, ಬಿ ಶನಿದೇವರು, ಸಿ ಪ್ರದ್ಯುಮ್ನ ದೇವರು, ಡಿ ಅನಿರುದ್ಧ ದೇವರು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಸೂರ್ಯ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ನಮೋ ಸೂರ್ಯದೇವ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ, ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ ವಿಶ್ವಸ್ಯ ಯೋನಿಂ ಪ್ರತಪಂತಮುಗ್ರಂ ಪುರಃ ಪ್ರಜಾನಾಮುದಯತ್ಯೇಷ ಸೂರ್ಯಃ. ಓಂ ವಿಶ್ವರೂಪಂ ಗೃಣಿನಂ ಜಾತವೇದಸಂ ಹಿರಣಯಂ ಪುರುಷಂ ಜ್ಯೋತಿರೂಪಂ ತಪಂತಂ
विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम्
विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं
विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम्
विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं
विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम्
विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तं
विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः ॐ विश्वरूपं गृणिनं जातवेदसं हिरण्यं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तम् विश्वस्य योनिं प्रतपन्तमुग्रं पुरः प्रजानामुदयत्येष सूर्यः